बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जी ज़ात जो कसम केड़ो अबू बकर मक्के में मुझ साईं संगदा, मदीने में मुझ साईं संगदा, बदर में मुझ साईं संगदा, उहद में मुझ साईं संगदा, खंदक में मुझ साईं संगदा, ग़ज़वा खैबर में मुझ साईं संगदा, तलगार में गढ़ो अज रोज़े में भी गढ़ा सुभाणे जन्नत में भी गढ़ो लो। केड़ो अबू बकर सोने अबू बकर जी अज़मत के समझो वो अबू बकर अफ़ज़लुल बशर बअदल अंबिया माना अल्लाह जे नबियन खां पो अल्लाह जे रसूलन खां पो इन धरती ते वधीक इज्जत वारो आ, वधीक अज़मत वारो आ वो मुझो अबू बकर सोने अबू बकर जो नालो इस्लाम आण खां अॻ में अब्दुल काबा हो। जने सोने अबू बकर मीर मोहम्मद ते कलमो पढ़ियो आ, मुझे पाक नबी फरमायो अबू बकर तुझो नालो अब्दुल काबा ना है, तुझो मां मोहम्मद अरबी नालो अब्दुल्लाह तो रखा। अब्दुल्लाह जी माना अल्लाह जो बानो, छो त मोमिन मुसलमान पुत जो बानो ना है थींदो। अल्लाह जी ज़ात जो कसम अब्दुल्लाह जी माना अल्लाह जो बानो, काबो त खुदा जो खलचलाना काबे जो बानो न थींदो। रब जी ज़ात जो कसम वो अबू बकर जला मदीने जे मीर फरमायो मन अरादा अन यंजुर इला मय्यितिन यमशी अला वजहिल अर्ज़ि फलियंजुर इला इब्न अबी कुहाफा। मुझे पाक नबी फरमायो जकने के जी दिल चवे मां एड़े जवान जी ज़ियारत कयां जे मरण का पेरे पांजो पाण के मारियो हुजे, माना आजिज़ी हुजेस, इनकिसारी हुजेस, तवाज़ो हुजेस। ऐ मुझे पाक नबी फरमायो मन तवाज़ा लिल्लाहि रफ़अहुल्लाह। मुझे पाक नबी फरमायो जेको आजिज़ी कंदो आ, इनकिसारी कंदो आ, तवाज़ो कंदो आ, रब के राज़ी करण जे इरादे सां मुझे पाक नबी फरमायो अल्लाह उनके बुलंद करे छॾींदो आ। ऐ मुझे पाक नबी फरमायो जेकॾहिं कंहिं शख्स जो इरादो आ, कंहिं शख्स जो ख्याल आहे तमा एड़े जवान जी ज़ियारत कयां जे मरण खां पहिरें पंहिंजो पाण खे मारियो हुजे, माना आजिज़ी हुजेस, इनकिसारी हुजेस, तवाज़ो हुजेस। मुंहिंजे पाक नबी फरमायो उनखे खपे त मुंहिंजे अबू बकर जी ज़ियारत करे। केड़ो अबू बकर मारे समझना, मारे तवज्जो करना, केड़ो अबू बकर मज़हब त खोड़ आहिनि, इस्लाम वधीक अज़मत वारो आ, किताब त खोड़ आहिनि, कुरान मुक़द्दस वधीक अज़मत वारो आ, नबी त खोड़ आहिनि, मुंहिंजो मिठड़ो मोहम्मद मीर वधीक अज़मत वारो आ, पत्थर त खोड़ आहिनि, हजर अस्वद वधीक अज़मत वारो आ, दाचियूं त खोड़ आहिनि, सालिह अलैहिस्सलातु वस्सलाम जी दाची वधीक अज़मत वारी आ। हाणे सभु सहाबी अज़मत वारा, सभु सहाबी रुतबे वारा, सभु सहाबी मकाम वारा, रसूल अबू बकर सभिनी जो सरदार आ। रब जी ज़ात जो कसम अबू बकर जो प्यार मिठे मोहम्मद सां एडो हो, एडो प्यार कंदो हो, एडो प्यार कंदो हो। अर्ज़ तो करे क़िबला मूंखे टे शयूं ॾाढियूं प्यारियूं हुयूं। मुंहिंजे पाक नबी फरमायो अबू बकर बयान कर। सोनो अबू बकर अर्ज़ तो करे क़िबला मूंखे पहिरीं शइ इहा प्यारी आहे अन्नज़्रु इला वजहि रसूलिल्लाहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हज़रत अबू बकर अर्ज़ तो करे क़िबला मूंखे पहिरीं शइ इहा प्यारी आहे अखियूं मां अबू बकर जूं हुजनि, चेहरो तव्हां जो हुजे। क़िबला ज़ियारत कंदो आहे, ॾाढो सुकून मिलंदो आहे, ॾाढो मज़ो मिलंदो आहे, ॾाढो करार मिलंदो आहे। जनाब उमर तो फरमाए मदीने जे साईं असांखे सुबह जी नमाज़ पढ़ाई आहे। सुबहानी नमाज़ खां बाद में मदीने जो मीर पंहिंजे घर जे तरफ़ रवानो थियो आहे। जनाब उमर तो
फरमाए थोड़ो वक्त गुजरियो हजरत अबू बकर मिठड़े मोहम्मद अमीर जे दरवाजे ते आयो मिठड़े मोहम्मद अमीर जो दरवाजो खड़कायो थई मुझे सही बाहर निकतो जनाब अबू बकर साईं के सलाम अर्ज कियो साईं सलाम जो जवाब दिनो जनाब उमर तो फरमाए मां दिसां पियो जनाब अबू बकर मिठड़े मोहम्मद अमीर जे चेहरे की ज़ियारत पियो करे ऐं मुझो मिठो मोहम्मद अमीर सोने अबू बकर ने तके पियो जनाब उमर तो फरमाए नको साईं गाल्हाइन पिया नको जनाब अबू बकर गाल्हाए पियो जनाब उमर तो फरमाए सुबह जो वक्त थियो मां मदीने जे मीर के अर्ज कियो क़िबला मुके रात वारो मंदिर समझायो छा गाल ही छा मसालो हो मुझे पाक नबी फरमायो उमर केड़ी गाल आ पूछना जनाब उमर अर्ज तो करे क़िबला हजरत अबू बकर तवां जे दरवाजे ते आयो तवां जो दरवाजो खड़कायो थई तवां बाहर निकता हो जनाब अबू बकर तवां के सलाम अर्ज कियो तवां सलाम जो जवाब दिनो क़िबला जनाब अबू बकर तवां जे चेहरे जी ज़ियारत पियो करे तवां हजरत अबू बकर ने तकियो पिया क़िबला नको तवां गाल्हायो पिया नको अबू बकर गाल्हाए पियो क़िबला छा मसलो हो मुझे साईं फरमायो उमर जे हाणी पूछे तो त ॿुधना उमर तवां के भुख लगंदी आ पुछा कंदा हो मानी आहे तजो जने जवाब मिलंदो पाड़े वारन जा घड़ा खड़काईंदा हो उमर जने मुझे अबू बकर के भुख लगंदी आ पुछा कंदो आ घर में आहे त कुछ ॾियो जने जवाब मिलंदो आ त अबू बकर मां मोहम्मद अमीर जे दरवाजे ते ईंदो आ जनाब उमर अर्ज कियो क़िबला तवां का अबू बकर मानी त कान घुरी आ पानी त कोन घुरियो मुझे पाक नबी फरमायो उमर जने अबू बकर मां मोहम्मद अमीर जे चेहरे जी ज़ियारत कंदो मुझे अबू बकर जी भुख भी लही वेंदी आ उन भी लही वेंदी आ तंहिंजे करे के अल्लाह जे बंदे चयो आ न परवाने को चिराग और बुलबुल को फूल बस परवाने को चिराग और बुलबुल को फूल बस और सिद्दीक के लिए है खुदा का रसूल बस अर्ज तो करे क़िबला मुके पहिरी शइ इहा प्यारी अखियूं मां अबू बकर जो चेहरो तवां जो हुजे क़िबला मांखे ॿी शइ इहा प्यारी आहे माल मां अबू बकर जो हुजे हथ तवां जा हुजनि माल मां अबू बकर जो हुजे तक़सीम करण वारी ज़ात तवां जी हुजे जनाब उमर तो फरमाए हिकिड़ी जंग लगी आहे मुंहिंजे पाक नबी चंदे जो ऐलान कियो आहे सभु सहाबी वया सहाबी सगोरा ईंदा वञनि पिया चंदो रखदा वञनि पिया जनाब उमर तो फरमाए उन ॾिहाड़े ते मूंखे मुंहिंजे वापार मां नफ़ो थियो जनाब उमर तो फरमाए हाणे मिल्कियत खे ॿ हिसा कयो अथमि मिल्कियत खे ॿ अद कयो अथमि जनाब उमर तो फरमाए अधु मिठड़े मोहम्मद अमीर जी ख़िदमत में खणी आयो अधु घर वारनि लाइ छॾे आयो जनाब उमर तो फरमाए मां जनाब अबू बकर जे इंतज़ार में हुसि त अॼु अबू बकर खां गोई खटे वेंदुसि जनाब उमर तो फरमाए थोड़ो वक्त गुज़रियो हज़रत अबू बकर मिठे मोहम्मद अमीर जे दरवाजे ते आयो मुंहिंजे साईं फरमायो उमर तूं ॾे हाल हवाल केतिरो खणी आहीं केतिरो छॾे आहीं जनाब उमर अर्ज़ थो करे क़िबला मिल्कियत खे ॿ हिसा कयो अथमि मिल्कियत खे ॿ अद कयो अथमि मिल्कियत खे ॿ टुकड़ा कयो अथमि क़िबला अधु अल्लाह जे नाले ते खणी आयो अधु घर वारनि लाइ छॾे आयो मुंहिंजे साईं फरमा अबू बकर ॾे हाल हवाल तूं केतिरो खणी आए केतिरो घर वारनि लाइ छॾे आए जनाब अबू बकर अर्ज़ थो करे क़िबला तव्हांजो आर्डर थे तव्हांजो हुकुम थे उन खां पोइ अबू बकर घर में काशे छॾे त पोइ अबू बकर ते हिल्फ न हुजे मुंहिंजे साईं फरमायो अबू बकर छा थो चई जनाब अबू बकर अर्ज़ थो करे क़िबला घर में जेको भी माल हो सारो जो सारो मेड़े सेड़े तव्हांजी ख़िदमत भी खणी आयो मुंहिंजे साईं फरमायो अबू बकर तोखे अल्लाह ख़ुशि कंदो अबू बकर बच्चनि जो भी हक़ आहे जनाब अबू बकर अर्ज़ थो करे क़िबला बच्चनि खे अल्लाह जे रसूल जो नालो खोड़ अथव तंहिंजे करे के अल्लाह जे बंदे जनाब अबू बकर
बकर जे सखावत के ॾिसी करे हीअं चयो आहे जनाब अबू बकर जे सखावत के ॾिसी करे हीअं चयो आहे सहाबे पाक मुस्तफा को हक ने क्या जिगर दिया सहाबे पाक मुस्तफा को हक ने क्या जिगर दिया कि बहरे कौम बेधड़क सबने माल जर दिया किसी ने निस्फ घर दिया किसी ने सुल्स जर दिया मगर आयशा के बाप ने मगर आयशा के बाप ने दिया तो इस कदर दिया खुदा के नाम के सिवा जो कुछ था ला के धर दिया वाह अबू बकर तो जो मिठड़े मोहम्मद अमीर सां प्यार मुझे पाक नबी फरमायो अबू बकर सॼी जिंदगी मूंसां वफादारी कई थी अबू बकर दुखन में मां संगत है सुखन में मां संगत है सर्दिन में मां संगत है गर्मिन में मां संगत है अबू बकर तुझो मेहरबानियूं ॾाढियूं तुझा एहसान ॾाढा अबू बकर तुझो मेहरबानियूं तुझा थोरा तुझा एहसान मां मोहम्मद अरबी दुनिया में न हलाए सघियो जॾहिं क़यामत जो ॾींहुं थींदो मां पंहिंजे अल्लाह खे अर्ज़ कंदुसि ओ मुंहिंजा रब मुंहिंजे अबू बकर जी पारत हुजे कहिड़ो अबू बकर जंहिंजे लाइ मुंहिंजो पाक नबी फरमाईंदो हो मां सब्बल्लाहु फी सदरी फक़द सब्बतुहु फी सदरी अबी बकर वाह अबू बकर तुझो शान वाह अबू बकर तुझो रुतबो वाह अबू बकर तुझो मकाम जेकॾहिं को उस्ताद चवे जेको मूंखे इल्म आहे मां शागिर्द खे ॾिनो आहे मुर्शिद को चवे जेको मूंखे फैज़ आहे मां पंहिंजे मुरीद खे ॾिनो आहे बाबो चवे जेको मुंहिंजो वरसो आहे मां पंहिंजे बच्चे खे ॾिनो आहे हे त काइनात जो सरदार नबी इमामुल अंबिया तो फरमाए मां सब्बल्लाहु फी सदरी फक़द सब्बतुहु फी सदरी अबी बकर मुंहिंजे पाक नबी फरमायो अल्लाह जेको मां मोहम्मद अमीर जे सीने में विधो वो अबू बकर जे सीने में विधो वो अबू बकर अर्ज़ तो करे क़िबला मूंखे टी शइ इहा प्यारी आहे आयशा न्याणी मां अबू बकर जी हुजे पर राणी तव्हां जी हुजे कहिड़ी आयशा मुंहिंजे साईं जी पाक बाद बीबी कहिड़ी आयशा मुंहिंजे साईं खे एॾी प्यारी हूंदी हुई जो मुंहिंजो साईं प्यार में अमड़ आयशा खे हुमेरा चवंदो हो कहिड़ी आयशा रब जी ज़ात जो कसम बदर जी जंग लगी गुरबत जो ज़मानो हो मिस्कीनी जो आलम हो मदीने जे साईं सहाबिन के फरमायो आहे जो वाधारो कपड़ो आहे त मांखे ॾियो सहाबिन अर्ज़ कयो क़िबला सिर्फ जान वारा कपड़ा है वाधारो कपड़ो कोई कोने को मुझे पाक नबी फरमायो ओ मुंहिंजा सहाबी हो को वाधारो कपड़ो आहे त मांखे ॾियो मां मुजाहिदन के झंडो करे ॾियां रब जी ज़ात जो कसम मुंहिंजी अमड़ आयशा पर्दे जे पोयां मौजूद ही खेमे में मौजूद ही अमड़ आयशा मुझे पाक नबी जो सवाल ॿुधो ऐं सहाबिन जो जवाब ॿुधो अमड़ आयशा फरमायो क़िबला घबरायो न क़िबला परेशान न थियो अगर कोई वाधारो कपड़ो ना है त मां आयशा जी चादर हाज़िर रब जी ज़ात जो कसम मुंहिंजी अमड़ आयशा पंहिंजे रहे खे ॿ टुकर कयो आहे अधु मथे ते रखियो अथई अधु मिठड़े मोहम्मद अमीर जे ख़िदमत में मोकिलियो अथई रब जी ज़ात जो कसम जनाब अबू बकर अर्ज़ कयो क़िबला मूंखे टी शइ इहा प्यारी आहे आयशा न्याणी मां अबू बकर जी हुजे राणी तव्हां जी हुजे रब जी ज़ात जो कसम इहो जनाब अबू बकर हो मुंहिंजे साईं सां ॾाढो प्यार कंदो हो रब जी ज़ात जो कसम जॾहिं मुंहिंजे साईं जी विलादत थी हमारे तवज्जो कर जॾहिं मुंहिंजे साईं जी विलादत थी आहे थोरो वक़्त गुज़रियो आहे जनाब जिब्रील बि अची वियो जनाब जिब्रील चवण लॻो तव्हां छा ॾिठो आहे तलबत मशारिकल अर्ज़ी व मग़ारिबहा लम अर अहदन अहसन अजमल अकमल अतियब मिन मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन अमड़ आमिना साण चयो अहिड़ो सुहिणो मां बि नाहे ॾिठो जनाब अबू तालिब चयो अहिड़ो सुहिणो मां बि नाहे ॾिठो जनाब अब्दुल मुतलब चयो अहिड़ो सुहिणो मां बि नाहे ॾिठो हाणे जनाब जिब्रील बि थो चवे कल्लब तो मशारिकल अर्ज़
الأرض ومغاربها لم أر أحدا أحسن أجمل أكمل أطيب من محمد صلی اللہ علیہ وسلم جناب جبریل چون لگو تمام چھا ڈٹھو ماتا آدم صفی اللہ بھی ڈٹھو ماتا نوح نجیج اللہ بھی ڈٹھو ماتا داؤد خلیفت اللہ بھی ڈٹھو ماتا موسیٰ کلیم اللہ بھی ڈٹھو ماتا عیسیٰ روح اللہ بھی ڈٹھو ماتا ابراہیم خلیل اللہ بھی ڈٹھو ماتا اسماعیل ذبیح اللہ بھی ڈٹھو جناب جبریل چون لگو ماتا اولا بھی گھومیا ماتا اوپر بھی گھومیا ماتا دکن بھی گھومیا ماتا اتر بھی گھومیا جناب جبریل چون لگو طلبت مشارق الارض ومغاربها لم ارى احدا احسن اجمل اكمل اطيب من محمد صلی اللہ علیہ وسلم جناب جبریل چون لگو رب جی ذات جو قسم بچھڑے محمد امیر جوڑو سنو من جبریل بھی ناہے نٹھو انہا یہ گالیو حلن پیو رب جے طرفانگے بھی آوازو آئیو سونا تا جسی سگو تھا تاسن مجھے مٹھو محمدہ جمیلت کھوڑہن اجمل مجھے مٹھو محمدہ فاضل کھوڑہن افضل مجھے مٹھو محمدہ کامل کھوڑہن اکمل مجھے مٹھو محمدہ انہا یہ گفتگو حلے پئی انہا یہ گالیو حلن پیو رب جے طرفانگے بھی آوازو آئیو مجھے محبوب جڑو سنو کاتے جسندو جے ڈھانچے میں ماں پانجے محبوب کے پڑھائیو ہو وہ ڈھانچو ہی ٹھوڑے چھڑیو تم مجھے محبوب جڑو نکو پھیرے جائیو نکو وری کو قیامت جو صبح تا جمڑو ماں پانجے محبوب کے بلند کرے چھڑیو تو ماں جڑا کروڑے مانو کر جنہ مجھے سائیں جو شان متھے پر وقت جے ولی جو شان بھی متھے پانی دنیا جے ولی ین کے بھی گڑ کر ایک غوث جو شان متھے دنیا جے غوثن کے گڑ کر ایک قطب جو شان متھے دنیا جے قطبن کے گڑ کر ایک عبدال جو شان متھے دنیا جے عبدالن کے گڑ کر ایک تب تابعی جو شان متھے پانی دنیا جے تب تابعین کے گڑ کر ایک تابعی جو شان متھے رب جی ذات جو قسم پانی دنیا جے تابعین کے بھی گڑ کر تب تابعین کے بھی گڑ کر غوثن قطبن پیرن فقیرن عالمن محدثن کے بھی گڑ کر تارے رنگ وارے بلال جو شان سبنی کھا متھے رنگ جو کارو شکل جو کوجھو وار کھنڈی نار تس لیکن مجھے سائیں جے محمد نے مارا تو کھائے مجھے سائیں فرمائے او بلال نہ میرا جباری رات تجھے قدمن جو کھڑکو پان جنت میں بڑھی آئے کیڑو بلال ایڈی عظمت وارو ایڈی رتبے وارو ایڈی شان وارو مجھے سائیں صحابین جی محفل میں بیٹھو ہو مجھے سائیں صحابین کے فرمایو او مجھا صحابیو جنہیں قیامت جو ڈیو تھی نو ماں محمد عربی جنت جے طرف روانو تھی نس کہڑی سواری سے روانو تھی نس صحابین عرض کیوں اللہ اعلم ورسولو اللہ ودیقت ہو جانے اللہ جو محبوب ودیقت ہو جانے مجھے پاک نبی فرمایو اللہ سے ماں محمد امیر جیلائے جنت میں سفید چاچی موقلی نو لکے بٹھی لکے ڈٹھی مجھے پاک نبی فرمایو ان چاچی تے چڑی کرے ماں محمد عربی جنت جے طرف روانو تھی نس وری مجھے سائیں صحابن کے فرمایو او مجھا صحابی او مجھا غلام تمام کے خبر ان چاچی جو مہارو کہ جے حتن میں ہونیو صحابن عرض کہ اللہ اعلم ورسولو اللہ ودیقت ہو جانے اللہ جو محبوب ودیقت ہو جانے مجھے پاک نبی فرمایو مبارک ہو جے مجھے بلال کے ان ڈاچی جو مہارو مجھے بلال جی حتن میں ہونیو کیڑو بلال ایڈی عظمت وارو ایڈی رتبے وارو ایڈی شان وارو جنہیں مجھے سائیں مکو فتح کیوں مجھے پاک نبی فرمایو بلال اج مسلمانن کے کامیابی ملیا بلال اج ماں محمد امیر جی دل تھی چوے تو کعبۃ اللہ جے چھتے جڑی اذان چاو بچھڑے محمد امیر جے امت ماں یہ اکیلو خوش نصیب ہے جو کعبۃ اللہ جے چھتے جڑی اذان تو چاہے جڑے حضرت بلال سائی مدینے جے
साईं जे हुक्म जी तामील कंदे ऐं तकमील कंदे जॾहिं काबतुल्लाह जे छत ते चढ़ियो मिठड़े मोहम्मद अमीर खे अर्ज़ थो करे क़िबला तव्हांजो ऑर्डर आहे तव्हांजो हुकुम आहे तव्हांजो कानून आहे जॾहिं अज़ान जो काबे जे साम्हूं अॼु त काबतुल्लाह जे छत ते चढ़ियो बीठो आहे सही हाणे काॾे मुंहुं करे बांग चवां काॾे चेहरो करे बांग चवां मुंहिंजे पाक नबी फरमायो ओ मुंहिंजा बिलाल तू घबराई छो थो परेशान छो थो थी मायूस छो थो थी ओ बिलाल तू मां मोहम्मद अमीर दे मुंह करे बांग चो वाह बिलाल मां तुझे अज़मत तो सदके वञा तुझे मकाम तो सदके वञा तुझे रुतबे तो सदके वञा जॾहिं हज़रत बिलाल साईं मदीने जे साईं जे हुक्म जी तामील कंदे ऐं तकमील कंदे जॾहिं काबतुल्लाह जे छत ते चढ़ियो मक्के जा सरदार चवण लगा मक्के जा रईस चवण लगा मक्के जा फोतार चवण लगा मक्के जा मुशरिक चवण लगा हे त रंग जो कारो शकिल जो कोझो ओ वार खुंडीदार कस सिवान थांबा तो अज काबतुल्लाह जे छत ते चढ़ी बांग थो चए जॾहिं मक्के जे सरदारन मक्के जे रईसन मक्के जे फोतारन मक्के जे नवाबन मक्के जे मुशरिकन हद बिलाल जे खिलाफ बद कलामी कई जॾहिं कुथा लफ्ज़ ॻाल्हायो रब जी ज़ात जो कसम बिलाल रब खे केॾो प्यारो आहे बिलाल रब खे केॾो प्यारो आहे रब बिलाल जी अज़मत जे क़ुरान लाथो आहे ऐं रब उहो क़ुरान जेको क़यामत जे सुबुह ताईं गूंजंदो रहंदो कहिड़ो क़ुरान जेको मदीने जे साईं पत्थरनि जे बरसात में पढ़ियो कहिड़ो क़ुरान जेको जनाब अबू बकर काबतुल्लाह जे गेट ते बिही पढ़ियो कहिड़ो क़ुरान जेको जनाब उमर अरफात जे मैदान में पढ़ियो कहिड़ो क़ुरान जेको जनाब उस्मान ज़िन्नूरैन शहादत जे आखिरी मरहलन में पढ़ियो कहिड़ो क़ुरान जेको मुंहिंजे मुर्शिद अली कूफे जी जामा मस्जिद में पढ़ियो कहिड़ो क़ुरान जेको मुंहिंजे मुर्शिद हुसैन करबला जे रेगुज़ार धरती ते तीरन जे पाछन में नेज़न जे छाउन में पढ़ियो अल्लाह जी ज़ात जो कसम जॾहिं मक्के जे सरदारन हज़रत बिलाल जे खिलाफ बद कलामी कई आहे रब क़ुरान लाथो आहे रब जे क़ुरान आवाज़ ॾिनो या अय्युहन नास इन्ना खलक़नाकुम मिन ज़करिन व उन्सा वजअलनाकुम शुऊबन व कबाइला लितआरफू इन्न अक्रमकुम इंदल्लाहि अत्काकुम इन्नल्लाह अलीमुन खबीर रब कायनात फरमायो ओ दुनिया जा इंसानो काथे कुरान पाक में आहे ए दुनिया जा इंसानो मां अल्लाह तवा के पैदा कयो पैदा करण वाली ज़ात रब जी आहे हर जगह ते मौजूद हिकड़ो अल्लाह वाजिबुल वजूद हिकड़ो अल्लाह नफ़े ऐं नुक़सान जे मालिक हिकड़ो अल्लाह मौत ऐं हयाती जो मालिक हिकड़ो अल्लाह रब तो फरमा ए दुनिया जा इंसानो मां अल्लाह तवा के पैदा कयो रब छमा पैदा कई रब तो फरमा हिकड़े मर्द मां पैदा कयो हिकड़ी औरत मां पैदा कयो तव्हांजो बाबो हज़रत आदम तव्हांजी अम्मड़ बीबी हवा है रब्बे कायनात फरमायो तो मां अल्लाह तव्हांखे मुख्तलिफ शोबन में बणायो मुख्तलिफ ज़ातिन में बणायो हे साईं केरा अबासिया हे साईं केरा राजपरा हे साईं केरा फुरटा हे साईं केरा फलानी ज़ात वारो हे फलानी ज़ात वारो हे फलानी क़ौम वारो हे सिंधी हे पंजाबी हे पठान हे बलोच रब ज़ातियूं छाजेला बणाई क़ौमूं छाजेला बनाए रब तो फरमा लितआरफू रब तो फरमा ज़ातिन ते मस्ती न कजो क़ौमुन ते मस्ती न कजो रब तो फरमा सिर्फ ज़ातियूं इन जे लाइ क़ौमूं इन जे लाइ हिक ॿिए खे सुञाणो मक्के जा सरदार चवनि पिया असां सरदार हो असां नवाब हो असां खान हो असां चौधरी हो अल्लाह तो फरमाए ना ना चौधरा पत इज्जत काने का रब तो फरमाए लितआरफू ज़ातियूं इन जे लाइ शोबा इन जे लाइ क़ौमूं इन जे लाइ हिक ॿिए खे
सुञाणो रब तो वट इज्जत वारो कहिड़ो, अज़मत वारो कहिड़ो, शान वारो कहिड़ो, रुतबे वारो कहिड़ो। रब फरमाए इन अकरमकुम इंदल्लाहि अत्काकुम। अल्लाह से मक्के जे सरदारन के चवे थो तो मक्के जा सरदार आयो, तो मक्के जा रईस आयो। हुन्नी नार कस पर मुझे बिलाल ते नजर कंदो ना, मुझे बिलाल में तकवा है, मुझे बिलाल में मिठड़े मोहम्मद अमीर जी मोहब्बत आ, मुझे बिलाल त उहो आहे जो मुझे महबूब जे मोहब्बत में मारा खाइंदो आ। अल्लाह मक्के जे सरदारन के चयो ओ मक्के जा सरदारो, मक्के जा रईसो, मक्के जा बेदारो, मुझे बिलाल तमा का करोड़ सा इज्जत में मथे आ, ते बिलाल के रुतबो मिलो आ। मिठड़े मोहम्मद अमीर सा प्यार करण जे करे पर बिलाल जेड़ा करोड़े गड कर एक अल्लाह जे नबी जो शान मथे आ। हानी दुनिया जे नबी जन के गड कर, सहाबन के गड कर, ताबईन के गड कर, ताबईन के गड कर, गौसन कुतबन पीरन फकीरन आलिमन मुहद्दिसन के गड कर। जनाब जिब्रील के वठी आ, जनाब मीकाईल के वठी आ, जनाब इसराफील के वठी आ, जनाब इस्राईल के वठी आ। 14 तब गड कर, होरो फलक गड कर, जमीनो जमान गड कर, मकीनो मकान गड कर। मुझे महबूबा मोहम्मद अरबी जो शान सभी का मथे आ, वो महबूब मदीने जो मीर जैसे अल्लाह मोकलो अरब में आ। तो वारो इलाको अजमा, मोबारो इलाको अजमा, मक्के वारो इलाको अरबा, मदीने वारो इलाको अरबा। अजम जी माना है गूंगो, अरब जी माना फसी हो बलीग। वाह मुझा महबूबा ओ मदीने जा मीरा, तुझे रुतबे ता सदके वञा, मुझो साईं भी फसी हो बलीग। अल्लाह जेको इलाको पंहिंजे महबूब खे ॾिनो आ, फसीहन बलीगन जो इलाको आ। रब जी ज़ात जो कसम अल्लाह पंहिंजे महबूब खे अरब में मोकिले करे वरी मक्के में मोकिलियो आ। मक्को अजमेर हो मक्को हो, हे त मुंहिंजे साईं जे कदमनि जो सदको आ न। होना हज़रत अबू बकर अजमेर को अबू बकर हो, मुझे साईं सा प्यार क्यों थई सिद्दीक़ अकबर बन गयो आ। हजरत उमर अजमेर को उमर हो, मुझे साईं सा प्यार क्यों थई फारूक आजम बन गयो आ। हजरत उस्मान अजमेर को उस्मान हो, मुझे साईं सा प्यार क्यों थई सिंदूरैन बन गयो आ। हजरत अली अजमेर को अली हो, मुझे साईं सा प्यार क्यों थई असदुल्लाह बन गयो आ। हजरत हसन हजरत हुसैन अजमेर को हसन ए हुसैन हा, तेरे नाने मोहम्मद अमीर साहब नीह जो नातो निभायो। ये कोई शहजादा जेरे जन्नत जे जवानन जा सरदार बन गया। खदीजा अजमेर को खदीजा ही जेरे मुझे साईं जी रानी बनी आ। सागी खदीजा खदीजतुल कुबरा बन जी वई आ। आयशा अजमेर को आयशा ही जेरे मुझे साईं जी रानी बनी आ। सागी आयशा सिद्दीका बन जी वई आ, तय्यबा बन जी वई आ, ताहिरा बन जी वई आ, आलिमा बन जी वई आ। क़यामत जे सुबह ताईं कलमे वारन जी अमड़ बन जी वई आ। मदीनो अजमेर वो मदीनो हो जेरे मुझे साईं जा कदम लगा है। सागो मदीनो मदीना मुनव्वरा बन जियो आ। मक्को अजमेर वो मक्को हो, रब जे कुरान आवाज़ दिनो ला उक़सिमु बिहाज़ल बलद। रब तो फरमा मुझा महबूबा मके मक्के जो कसम आ, या अल्लाह मक्के जो कसम जो तो खणी जो काबो थस। जवाब मिलो ना ना काबो तो अग में भी मौजूद हो। मक्के जो कसम जो तो खणी जो मकाम इब्राहिम थस। जवाब मिलो ना मक्के जो कसम जो तो खणी हजर अस्वद थस। जवाब मिलो ना मक्के जो कसम जो तो खणी मिना ऐं मुज़दलिफ़े जे करे। जवाब मिलो ना या अल्लाह पो तू मक्के जो कसम जो तो खणी रब कायनात फरमायो उक़सिमु बिहाज़ल बलद व अंत हिल्लुम बिहाज़ल बलद। रब तो फरमा मुझा महबूब तेरे तू मक्के जे खितन में घुमी थो, तुझे घुमण जो अंदाज वाह जो आ, तुझे हलण जो अंदाज वाह जो आ, तुझे घुमण जो अंदाज, तुझे हलण जो अंदाज मां अल्लाह के एडो थो वणे जो क़यामत जे सुबह ताईं मां अल्लाह मक्के जे खितन जो कसम खयो तम। अल्लाह पंहिंजे महबूब
महबूब के अरब में मोकले करे वरी मक्के में मोकलो रब काइनात फरमायो लल्लज़ी बिबक्कत मुबारका पक्का जेके तमाम सां मक्को चवंदा हो मक्को माना उहो इलाको जेको दुनिया जे विच सेंटर ते हुजे वाह मुंहिंजा महबूबा तुंहिंजे अज़मत तां सदके वञा तुंहिंजे शान तां सदके वञा तुंहिंजे रुतबे तां सदके वञा अल्लाह जी मशीयत इरादो कयो मुंहिंजे महबूब जे खत्मे नबूवत जो नूर सॼी दुनिया जे विच ते चमके ताकि सॼी दुनिया रोशन थी पए अॻे नबी हुया के कोठ जा नबी हा के शहर जा नबी हा के इलाके जा नबी हा के तर जा नबी हा मुंहिंजो साईं सॼी काइनात जो नबी हा नबी ना है पर नबी जन जो भी नबी हा अल्लाह पंहिंजे महबूब खे अरब में मोकले करे वरी मक्के में मोकलो मक्के में मोकले करे वरी कुरैश में मोकलो कुरैश जी माना है पक्को पुख्तो मुंहिंजो साईं भी पंहिंजे अज़ब में पक्को पुख्तो मुंहिंजो साईं भी पंहिंजे इरादे में पक्को पुख्तो अल्लाह जेको कबीलो मुंहिंजे साईं खे ॾिनो उहो भी पक्को पुख्तो अल्लाह पंहिंजे महबूब खे वरी बनु हाशिम में मोकिलियो हाशिम जी माना मेहमान नवाज़ मुंहिंजो साईं भी मेहमान नवाज़ अल्लाह पंहिंजे महबूब खे अरब में मोकिले करे मक्के में मोकिले करे कुरैश में मोकिले करे बनु हाशिम में मोकिले करे जनाब अब्दुल मुतल्लब जे घर मोकिलियो जनाब अब्दुल मुतल्लब काबे जो मुतवल्ली हो काबे जो चाबी बरदार हो काबे जो संभालींदड़ हो मुंहिंजो साईं सॼी दुनिया जो संभालींदड़ ॾाढो मिलियो काबे जो संभालींदड़ अल्लाह पंहिंजे महबूब खे जनाब अब्दुल मुतल्लब जे 12 पुटनि मज़ा जनाब अब्दुल्लाह जी चूंड कई आहे जनाब अब्दुल मुतल्लब जे हिकिड़े पुट जो नालो अब्दुल उज़्ज़ा है हिकिड़े पुट जो नालो अब्दुल मनाफ आहे हिकिड़े पुट जो नालो अब्दुल हारिस आहे हिकिड़े पुट जो नालो अब्दुल शम्स आहे अब्दुल उज़्ज़ा जी माना पुट जो बानो अब्दुल मनाफ जी माना पुट जो बानो अब्दुल हारिस जी माना खेती जो बानो अब्दुल शम्स जी माना सिज जो बानो अल्लाह मदीने जे मीर जे बाबे जे लाइ न अब्दुल उज़्ज़ा जी चूंड कई आहे न अब्दुल मनाफ जी चूंड कई आहे न अब्दुल हारिस जी चूंड कई आहे न अब्दुल शम्स जी चूंड कई आहे अल्लाह मदीने जे मीर जे बाबे जे लाइ जनाब अब्दुल्लाह जी चूंड कई आहे अब्दुल्लाह जी माना अल्लाह जो बानो मुंहिंजो साईं बि अल्लाह जो बानो रब जेको बाबो मुंहिंजे साईं खे ॾिनो आहे उहो बि अल्लाह जो बानो अल्लाह मदीने जे मीर जी अमर जी चूंड बि पाण कई आहे उन जे कबीले जी चूंड बि पाण कई आहे उन जे बस्ती जी चूंड बि पाण कई आहे अल्लाह मदीने जे मीर जे अमर जे लाइ अबवा जी बस्ती खे चूंडियो आहे अबवा जी बस्ती शरीफ़नि जी बस्ती आहे मुंहिंजो साईं बि शरीफ़ आहे अल्लाह जेका बस्ती मुंहिंजे साईं जे अमर जे लाइ चूंडी आहे उहा बि शरीफ़नि जी बस्ती आहे वरी अल्लाह साईं बनु ज़ुहरा कबीले खे चूंडियो आहे ज़ुहरा जी माना तरो ताज़गी मुंहिंजो साईं बि तरो ताज़गी वारो अल्लाह जेको कबीलो मुंहिंजे साईं जी अमर जे लाइ चूंडियो आहे उहो बि तरो ताज़गी वारो जॾहिं जनाब अब्दुल्लाह जवान थियो आहे जनाब अब्दुल्लाह जे रिश्ते जे लाइ खोड़ औरतूं आयूं हिकिड़ी औरत जो नालो हरबा है ॿी औरत जो नालो नमा है ॿी औरत जो नालो आमिना है मारे तवज्जो कर ओ गोत मोहम्मद हारून खास के लिए वारो अल्लाह मदीने जे मीर जी अमर जे लाइ न हरबा जी चूंड कई आहे न नमा जी चूंड कई आहे अल्लाह मदीने जे मीर जी अमर जे लाइ अमर आमिना जी चूंड कई आहे हरबा माना जंग वारी नमा माना बदशिकिल आमिना माना अमन वारी मुंहिंजो साईं बि अमन वारो मुंहिंजो साईं बि सलामती वारो अल्लाह जेका अमर मुंहिंजे साईं खे ॾिनी आहे उहा बि अमन वारी आहे ॿार ॼमंदो आहे नालो रखबो आहे ॿार ॼमंदो आहे ताईअ जी ॻोल्हा कबी आहे मुंहिंजे साईं जो नालो बि अल्लाह पाण रखियो ऐं मुंहिंजे पाक नबी फरमायो अना मुहम्मद अना अहमद अना माही अना हाशिर अना आकिब औ कमा क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुझे पाक नबी फरमाए मां मोहम्मद भी हां मां अहमद भी हां मां माही भी हां मां हाशिर भी हां मां आकिब भी हां
मोहम्मद उनके चबो जी तारीफ जनाब जिब्राइल करे, जी तारीफ जनाब मीकाईल करे, जी तारीफ जनाब इसराफील करे, जी तारीफ जनाब इज़राइल करे, जी तारीफ जनाब आदम करे, जी तारीफ जनाब नूह करे, जी तारीफ जनाब याकूब करे, जी तारीफ जनाब यूसुफ करे, जी तारीफ जनाब यूनुस करे, जी तारीफ जनाब मूसा करे, जी तारीफ जनाब ईसा करे, जी तारीफ जनाब इब्राहिम करे, जी तारीफ जनाब इस्माइल करे, जी तारीफ सब फरिश्ता कन, सब नबी कन, सब सहाबी कन, सब ताबई कन, सब तब ताबई कन, सब गौस कन, सब कुतुब कन, सब अब्दाल कन, सॼी काइनात उनकी तारीफ करे, पर पाण अल्लाह भी उनकी तारीफ करे। उनके चबो मोहम्मद अहमद माना सब खां वधीक अल्लाह जी तारीफ करण वारो, अल्लाह जी सना बयान करण वारो, रब जो हम्द बयान करण वारो। जॾहिं मुंहिंजो सही मेराज ते वयो अल्लाह पंहिंजे महबूब खे फरमायो मक्किदनी अब्दी, रब फरमायो मुंहिंजा महबूब तू मुंहिंजी तारीफ़ बयान कर। मदीने जे वीर अर्ज़ कयो रब जे तारीफ़ जे लाइक तुंहिंजी ज़ात आहे, उनजो हक़ मां मोहम्मद मीर अदा न करे सघंदुमि, जे चयो न करे सघंदुमि, सब कुछ करे छॾी। अल्लाह फरमायो मुंहिंजा महबूब तुंहिंजो नालो अहमद आहे, मुंहिंजे साईं जो नालो ज़मीन ते मोहम्मद आहे, आसमाननि ते अहमद आहे, तौरेत में मोहम्मद आहे, इंजील में अहमद आहे। रब जी ज़ात जी कसम मुंहिंजे साईं जो नालो बि अल्लाह पाण रखियो, मुंहिंजे साईं जे दाईअ जी चूंड बि अल्लाह पाण कई आहे। दाईअ जो कबीलो आहे बनु साद, साद जी माना नेक बख्त, मुंहिंजो साईं बि नेक बख्त। अल्लाह जेको कबीलो मुंहिंजे साईं जे दाईअ जे लाइ चूंडियो आहे, नेक बख्तनि जो कबीलो आहे। रब जी ज़ात जो कसम अल्लाह मदीने जे वीर जे दाईअ जे लाइ अम्मा हलीमा खे चूंडियो आहे। हलीमा जी माना बुर्दबार, मुंहिंजो साईं बि बुर्दबार। अल्लाह जेका ताई मुंहिंजे साईं जे लाइ चूंडी आहे उहा बि बुर्दबार। ॿार ॼमंदो आहे, जॾहिं जवान थींदो आहे, शादी जो इंतज़ाम कबो आहे। वाह मदीने जा मीर तुंहिंजे रुतबे तां सदके वञा, तुंहिंजे मक़ाम तां सदके वञा, तुंहिंजे अज़मत तां सदके वञा। मुंहिंजे साईं जूं घरवारियूं में अल्लाह पाण चूंडियो, मुंहिंजे साईं जी हिकिड़ी घरवारी जो नालो ख़दीजा है। ख़दीजा जी माना हाजिन जो ख़िदमत करण वारी, मुंहिंजो साईं सॼी दुनिया जी ख़िदमत करण वारो घरवारी मिली आहे। हाजिन जो ख़िदमत करण वारी हिकिड़ी घरवारी जो नालो आयशा है। आयशा जी माना ज़िंदा रहण वारी, मुंहिंजो साईं बि ज़िंदा रहण वारो घरवारी मिली आहे, उहा बि ज़िंदा रहण वारी हिकिड़ी घरवारी जो नालो सौदा है। सौदा माना आराम करण वारी, मुंहिंजो साईं बि आराम करण वारो घरवारी मिली आहे, उहा बि आराम करण वारी हिकिड़ी घरवारी जो नालो आहे सफ़िया। सफ़िया मां जी माना मुंतखब थियल, मुंहिंजो साईं बि मुंतखब थियल। अल्लाह जेका घरवारी मुंहिंजे साईं खे ॾिनी आहे उहा बि मुंतखब थियल हिकिड़ी घरवारी जो नालो आहे हफ्सा। हफ्सा जी माना रातिनि जो उथी करे रब खे ॿाॾाइण वारी, मुंहिंजो साईं बि रातिनि जो उथी करे रब खे ॿाॾाइण वारो घरवारी मिली आहे, उहा बि रातिनि जो उथी करे रब खे ॿाॾाइण वारी हिकिड़ी घरवारी जो नालो आहे उम्मे सलमा। सलमा माना सलामती वारी, मुंहिंजो साईं बि सलामती वारो घरवारी मिली आहे, उहा बि सलामती वारी हिकिड़ी घरवारी जो नालो आहे उम्मे हबीबा। हबीबा जी माना प्यार करण वारी, मुंहिंजो साईं बि प्यार करण वारो घरवारी मिली आहे, उहा बि प्यार करण वारी हिकिड़ी घरवारी जो नालो ज़ैनब आहे। ज़ैनब माना इस्तग़फ़ार करण वारी, मुंहिंजो साईं बि इस्तग़फ़ार करण वारो घरवारी मिली आहे, उहा बि इस्तग़फ़ार करण वारी मुंहिंजे साईं जी हिकिड़ी घरवारी जो नालो जुवेरिया। जुवेरिया जी माना पाड़े वारनि जो ख़्यालु करण वारी, मुंहिंजो साईं सॼी दुनिया जो ख़्यालु करण वारो घरवारी मिली आहे, पाड़े वारनि जो ख़्यालु करण वारी। वाह मदीने जा मीर तुंहिंजे रुतबे तां सदके वञा, मुंहिंजे
साईं जा फर्जंद बि अल्लाह पाण चूंडिया मुंहिंजे साईं जी ॼाणियो बि अल्लाह पाण चूंडियो मुंहिंजे साईं जे हिकिड़े बच्चे जो नालो कासिम आहे ऐं मुंहिंजे पाक नबी फरमायो इन्नमा अना कासिमुन वल्लाहु युती मुंहिंजे साईं फरमायो मां कासिम आहे कासिम माना तक़सीम कंदड़ मुंहिंजो साईं बि तक़सीम कंदड़ बच्चो मिलियो आहे उहो बि तक़सीम कंदड़ हिकिड़े बच्चे जो नालो आहे तैयब ऐं ताहिर तैयब जी माना बि पाक आहे ताहिर जी माना बि पाक आहे मुंहिंजो साईं बि पाक आहे रब जेको बच्चो मुंहिंजे साईं खे ॾिनो आहे उहो बि पाक आहे हिकिड़े बच्चे जो नालो आहे इब्राहिम इब्राहिम जी माना बुज़ुर्गी वारो मुंहिंजो साईं बि बुज़ुर्गी वारो अल्लाह जेको बच्चो मुंहिंजे साईं खे ॾिनो आहे उहो बि बुज़ुर्गी वारो मुंहिंजे साईं जे न्याणी जी चूंड बि अल्लाह पाण कई आहे हिकिड़ी न्याणी जो नालो ज़ैनब आहे ज़ैनब माना इस्तग़फ़ार करण वारी मुंहिंजो साईं बि इस्तग़फ़ार करण वारो न्याणी मिली आहे उहा बि इस्तग़फ़ार करण वारी हिकिड़ी न्याणी जो नालो रुकैया आहे रुकैया जी माना मुर्स जी ख़िदमत करण वारी मुंहिंजो साईं सॼी दुनिया जी ख़िदमत करण वारो न्याणी मिली आहे उहा बि मुर्स जी ख़िदमत करण वारी हिकिड़ी न्याणी जो नालो आहे उम्मे कुलसूम कुलसूम जी माना बच्चनि जी तरबियत करण वारी मुंहिंजो साईं सॼी दुनिया जी तरबियत करण वारो न्याणी मिली आहे उहा बि बच्चनि जी तरबियत करण वारी मुंहिंजे साईं जी चोथों नंबर न्याणी जन्नत जी औरतुनि जी सरदार उनजो नालो आहे फातिमा फातिमा जी माना दोज़ख खां आज़ाद मुंहिंजो साईं बि दोज़ख खां आज़ाद न्याणी मिली आहे उहा बि दोज़ख खां आज़ाद वाह मदीने जा मीर तुंहिंजे रुतबे तां सदके वञा तूं कलमे ते नज़र कर न होॾां कलमो मिलियो आहे ला इलाहा इल्लल्लाह आदम सफ़ीउल्लाह ला इलाहा इल्लल्लाह में 12 अखर आदम सफ़ीउल्लाह में 12 अखर कोन्हनि के ला इलाहा इल्लल्लाह में कोई नुक्तो कोने को आदम सफ़ीउल्लाह भी नुक्तो आहे होॾां कलमो मिलियो आहे ला इलाहा इल्लल्लाह नूह नबीउल्लाह ला इलाहा इल्लल्लाह में 12 अखर नूह नबीउल्लाह में 12 अखर कोन्हनि के ला इलाहा इल्लल्लाह में कोई नुक्तो कोने को नूह नबीउल्लाह भी नुक्तो आहे ला इलाहा इल्लल्लाह मूसा कलीमुल्लाह ला इलाहा इल्लल्लाह में 12 अखर मूसा कलीमुल्लाह में 12 अखर कोन्हनि के ला इलाहा इल्लल्लाह में कोई नुक्तो कोने को मूसा कलीमुल्लाह में नुक्तो आहे ला इलाहा इल्लल्लाह ईसा रूहुल्लाह ला इलाहा इल्लल्लाह में 12 अखर ईसा रूहुल्लाह में 12 अखर कोन्हनि के ला इलाहा इल्लल्लाह में कोई नुक्तो कोने को ईसा रूहुल्लाह में नुक्तो आहे जॾहिं तूं पढ़ंदे ला इलाहा चओ न पढ़े जो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह ला इलाहा इल्लल्लाह में भी 12 अखर मुहम्मदुर रसूलुल्लाह में भी 12 अखर ला इलाहा इल्लल्लाह में भी कोई नुक्तो कोने को मुहम्मदुर रसूलुल्लाह में भी कोई नुक्तो कोने को ला इलाहा इल्लल्लाह में अल्लाह की श्रद्धा मुहम्मदुर रसूलुल्लाह में मोहम्मद की श्रद्धा ला इलाहा इल्लल्लाह में अल्लाह जो इसमें ज़ातिया मुहम्मदुर रसूलुल्लाह में मिठे मदनी जो इसमें ज़ातिया ला इलाहा इल्लल्लाह मकसद जिंदगी मुहम्मदुर रसूलुल्लाह तिर्ज़े जिंदगी अल्लाह में 4 अखर मुहम्मद में 4 अखर वड़ा रस वड़ा किताब भी 4 वड़ा फरिश्ता भी 4 तरफ भी 4 मुझे साईं जा वड़ा यार भी 4 अल्लाह में 4 अखर एक लफ्ज़ कद माना खराब न थींदी मोहम्मद में 4 अखर एक लफ्ज़ कद माना खराब न थींदी रब्बे कायनात फरमायो अल्लाह ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम हाणे अल्लाह मां अली कदी छॾ बाक़ी बटंदे लिल्लाह वरी खोल रब जे कुरान खे अज रब्बे कायनात फरमायो लिल्लाहि मुल्कुस समावाति वल अर्ज़ वरी पहिरियों लाम कदी छॾ
बाकी बचंदो लहू वरी खोल रब जे कुरान के रब कायनात फरमायो लहू मा फिस समावाति व मा फिल अर्ज़ वरी बेलाम कदी छन बाकी बचंदो हो वरी खोल रब जे कुरान के रब कायनात फरमायो हुवल्लाहु अल्लज़ी ला इलाहा इल्ला हु होना मोहम्मद में चार अखर मोहम्मद जी माना सारा हियल मीम कदी छड बाकी बचंदो हमद हमद माना अल्लाह जी सना मुझे साईं जो वजूद मुझे साईं जी विलादत मुझे साईं जो अचण रब जी सना ते मबनी आ वरी है कदी छड बाकी बचंदो मद मद माना छिकण वारो मदीने जो साईं तोके जहन्नम का कदी करे जन्नत जे तरफ छिकण आयो आ वरी पे मीम कदी छड बाकी बचंदो ताल ताल माना तवादल कंदड़ दस ॼण वारो मदीने जो मीर तोखे रब जे तौहीद जो दस ॼण आयो रब का प्यारा नाम मोहम्मद आंख गतारा नाम मोहम्मद दूध से सुथरा नाम मोहम्मद शहद से मीठा नाम मोहम्मद शबनम मोती नाम मोहम्मद को चयो अल्लाह से मंजूर ऐ मकबूल फरमाए व आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।